में जाके बात कर। कौन नतिया खोदा तारे? ए तू सब पढ़ल लिखल गधा बरो ले चल के कोई काम क्रिया करेला तो ढोंगी बाबा लगे लिया के उठ खानी मुंह उठा के चल रहो। बबुओ बुझे थे कि भगत जी के पावर खारा कह के टावर तोरा छोटी छोटी छेद के जाम कर दियो। हां अब गैंग के लात जूता मार के 2-3 दिन पहले गांव से भगल रहनी सर, यही से जंगल झाड़ में अपन घर रख ले बरन। बक सरवा हम नहीं देखेंगे। गरीब महतारी के टिंडा फाड़ी। बताओ तो यही से पट्टीदार के गार लोग मारेला, हम लेनी कनी के भलाई करावे खातिर इस सरवा मार के हमरा लइका के डार तोड़ देलक। ए उठ रे, ए चला लोगो भगत लोग के सरवा के। बाबा ओ दिन के गलती सही माफ करी, हमरा लइका संगे इंसाफ करी। साल भर पढ़ाइल बानी बाहरा से, एगो बात पूछा तानी तारा से, एकर बाप मतारी कब ले रोई? जल्दी से बताओ, ई ठीक होई कि तोर गाड़ काट के मरुआ बोई? आज हम पकिया डाइन हो जाएम, मुर्घट में से ओकर लाश निकालेम, ओकरा के जिंदा करके ओकर आत्मा के अपना बस में करे और तब हम सिद्ध हो जाएम। देखो लोगिन, ई लइका मर गइल बा। आ मरल जीव के जिंदा कइल कोनो साधारण आदमी के काम नहीं के, एकरा खातिर एगो काम करे के पड़ी। भगत जी हमरा से जौन कुछ होई उ सब करे तैयार बानी, लेकिन हमरा लइका के ठीक कर दी। लइका के आज रात भर हमरा लगे रहे दो, सवेरे एकदम ठीक होके जाई। ठीक बा। जय काली कलकत्ते वाली तेरी बचन जाए ना खाली। हे बच्चा उठ, जाके तू कर। उठ। बाबा हमर लइका जिंदा हो गइल बाबा। चुप सरवा, तोरा चलते फिर से मरी। देखो सन, कैसे वो होने घूमी लड़का के उठा के लेके चला के बाद कितनों चिल्लाई के पीछे मुड़ पलट पलट घूमी है सब। पीछे मुड़, पीछे मुड़, पीछे मुड़, पीछे मुड़।